रउआ लोग इनके बता दी कि यह हमार देश के शान तिरंगा और ओकरे साथे साथे ई बा हमनी लोग के अखाड़ा जेमे हमनी के हथियार रखल गइल बा। अरे बाप रे। तो अब हमनी के बाजा बजबत निकल गेली हर रन में, हाथ में चक्कू तलवार भाला फरसा चक्कू सब लेके। तो अब रउआ लोग इन यहाँ से देखी। हई देखी गाइज, एगो लइकवा बक्सा के ऊपर चढ़ के माइक हाथ में लेके मुंह में ठूस के बोलता, बचा के बचा के बचा के भाई ठीक से खेली, चिराए फरावना, बचा के होय हाय कर रहल बा। लेकिन वो लोग के हम ई सुना नहीं की सकत, कहे कि यूट्यूब वाला देखी आ तुरंत हमरा पर कॉपीराइट स्ट्राइक मार दी, तब हम बस लार चाट के उजर हो जाए। ये खातिर नु रउआ लोग के खाली हम वीडियो दिखा रहल बानी, कखनियो दे म्यूजिक लगाइए दे रहल बानी ताकि रउआ लोग इन हंसत रही, बाकी वीडियो में बनल रही गाइज। इहे बा गाइज हमनी के गांव के तजिया। 1 2 3 4 अगल के वाला लागत हो हमरा के झकास, बाकी तोहनी के जे अच्छा लागत हो कमेंट में बक दिए, ठीक है। हई देख गाइज, सबके एक लाइन से सुता देले बा आ ओकरा ऊपर एगो एगो ईटा बिछा देले बा, बाकी 4-5 गो लवंडा के गोल गोल घुमा देले बा और अपने हाथ में फरसा लेके गुंडागर्दी दिखा रहल बा। अरे बाप रे। फिर से एगो के सुता देले बा, ओका गाड़ी पर तख्ता बिछा देले बा, बाइक चढ़ा देले बा ओका गाड़ी में, आ कहीं मर जाई त बांस काट के साले के गाड़ दे बस बाड़ी में। हाँ तो गाइज, रउआ लोग इनके दिखावे वाला बानी कि हमनी के जब अखाड़ा में जानी सो रन में तो वहाँ कितना भीड़ लगेला। हई देखी कितना लोग बा यहाँ पर, रउआ लोग इन अंदाजा कर सकीला लगभग 2-4 लाख आदमी तो जरूर होई। और यहाँ पर बक्सा डीजे अखाड़ा भाई 15-15 20-20 गो 50 कभी 50 गो तो ना, लेकिन 25 गो जरूर पहुँच जाला। हई देखी 4 गो 5 गो इधरे बा, और देखी उधर बा, सब वीडियो बनाए में बिजी बा भाई। हम तो ब्लॉगरे बानी, का करब वीडियो ही बनाए। हाँ तो अब यहाँ से हमनी के चलत बानी अपना अखाड़ा तल। तो हाँ एगो बुढ़वा लेखा जादूगर बा, अपना हाथ में 2-4 ग्राम चावल कच्चा लेके कहत बा कि हमें पर मतलब भूजा लेखा मूढ़ी बना देब। तो वो लोग देखी ई का बना पाई कि ना, तब तक वो लोग देखी डुम डुम डड़ाओ डू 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 डड़ाओ डुम डुम डड़ाओ। हई देखी गाइस, बना देलक मूढ़ी, आइट गजब गजब। ई साला डलिया लेके बीच में घुसा रहल बा, हाली हाली मूढ़ी बना रहल बा, इतना कहाँ से ला रहल बा। हई देखी गाइस, एगो लड़का के अपना हाथ में कागज जला ले बा और पूरा गांव में घूम घूम के दिखा रहल बा। हई देखी कागज घुसा देलक एगो डिब्बा में, आई मर्दवा हमरो के दिखा रहल बा, मतलब कि जादूगर। हई देखी तो ई ढकनवा से बंद कैलक, घुमा के भाई यहाँ पे क्या हो रहा है निकाल देलक। हई देखी का कह रहल बा, मतलब एमे कुछ बा शायद, सब घुसा देलक हाथ। अरे बा पार्ले जी चॉकलेट बिस्कुट निकाल ले बा, सब गजब के जादूगर बा भाई, हमरा आँखी के सामने दिखा देले बा। हई देखी बुढ़ऊ से हम कहना छीन ले बानी, हई चॉकलेट पार्ले जी कहता नहीं तो ना देवा। हई देखी गाइस, सब के सुता देले बा और ऊपर ऊपर एगो एगो बोतल बिछा देले बा, बाकी हई दोनों अपना हाथ में तलवार लेके बीच में गार कुदका रहल बा। तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं। नजर से हाथ में तलवार लेके कुदुक रहल बा, आई बैगन मार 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 मार, बचा के फाड़ दे साले के, फाड़ दे, बचे के ना चाहे, काट मर्डर कर ना रे साला। डॉक्टर वो तो पैसा कमाता है, झुट्टो के खाली तलवार भाजले हते तू, काट। हाँ फाड़ दे, बाजा फाड़ दे। ओए साले के उंगर आई थे पीले थे का रे, मार। अरे साला कपार पे मारा तेरे, बोतल में मार, बोतल पर। हई देख निशाना लाग गया। यही नहीं, अभी और सुनिए। जा हाथ में तलवार लेके झुट्टो के ठारा हते, गार फाट गेलो का रे, रे हाथ में तलवार हो ना, जो काट दे, फाड़ दे ओकरो गार। ये गान फट गया। जा ई का हउ रे, दोनों हाथे बांस लेके बीच में ट्यूबलाइट बांधले हते, आ ई एगो मर्दावा बीच में कूदकत हउ, झुट्टो के गोल गोल घूमत हउ, का साबित करे के चाहत वो अलग ही लेवल का बंदा था। हाँ ई सामने से आ गेल को कुदुकतो का। हाँ फाड़ ले साले के गार, फाड़ ले साले, अभी तो पीले हते, बिहान पता चलता बा कुदुक तू। अरे बा ये गाड़ी चला देलक पर, ओए डुम डुम डड़ाओ, सब के सब पीले बा, साले के सब के बिहान बुझाई।
अरे साला ये का करता रे बाइक नचावता रे। ये बाइक नचा के तू का साबित करना चाहते? ऐसे पीले होते ठोक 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 केस ना होता हो मुहर्रम, कोई फर्क पड़े वाला ना हो रे, ठोक ना। सब तो सब है, तू का करता रे डेर लीवर के सीना फराल हौ आ बीच में तू कूदे जा रहल बारे साले की कुदुक कुदुक ई बार तोरा गारे फटतबौ कुदुक। इस्लामिया 786 अखाड़ा सिमरा नारायणपुर